नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिया 17 क्वःगु बौद्ध संगीत जागरण अभियान ज्याझ्वः जूगु दु। ललितपुर क्षेत्रीय उपसमितिया ग्वसालय् वंगु शनिबाः श्री शाक्यसिंह विहार थैनाय् ज्याझ्वः जूगु खः। भिक्षु चन्द्रगुप्त महास्थविरया मू पाहांसुइ जूगु ज्याझ्वलय् बौद्ध धर्मयात बौद्ध जागरण याम्यपाखें तब्या यायेगु तातुनाः थुगु अभियान न्ह्याकूगु खः। ज्ञानमाला च्वयाः वसपोलयात हयेगु। अले व म्ये न्यनाः अले मांबौपिन्सं, वसपोलया मांबौपिन्सं का अय्सा थ्व छेँ त्वःता हुँ धकाः अले तिनि अनुमति बिल धकाः अन गुरुमांनं कनादिल। वनेत्यन माता, बिदा, बिदा जितः फ्वने धकाः व ज्ञानमाला लाःतिनि झी उज्याजी तंदुकार वसपोलयात छेँनं बिदा बियावंगु जुयाच्वन। ज्याझ्वलय् नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिया नायः रमना श्रेष्ठं बौद्ध जागरण अभियान ज्याझ्वः छाय् यायेमाःगु व थुकिं गुकथं बौद्ध धर्मया प्रचार प्रसारय् ग्वाहालि जुइ धइगु बारे ध्वाथुइकादीगु खः। नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला भजनया चाहिँ थ्व ज्ञानमाला भजन हालाः ज्ञानमाला भजनपाखें चाहिँ गुगु बौद्ध अभियान न्ह्याकेगु, बुद्ध शिक्षा सम्प्रेषण यायेत थ्व भावार्थ व्याख्या चाहिँ तसकं हे चाहिँ गेसु लाःगु चाहिँ छगू ह्वःताः चूलाःगु दु। छाय्धाःसा चाहिँ जिं नं चाहिँ यक्व हे भजन हाला, तर थथे ज्ञानमाला भजनया भावार्थ न्यनाबलय् चाहिँ व भजनया चाहिँ अझै दुर्ग्यंक चाहिँ बुद्ध शिक्षा सय्के दत। ज्ञानमाला भजनया भतिचा इतिहास नं फुइका स्वयेमाः। विक्रम सम्वत 1994 सालय् चाहिँ स्वयम्भू परिसरय् चाहिँ वसपोल पूजनीय अमृतानन्द भन्ते व पूजनीय धम्मालोक भन्तें नं चाहिँ ज्ञानमाला भजन स्थापना याना बिज्याःगु खः। अथे ज्याझ्वलय् शाक्यसिंह विहारया भन्ते पियरत्नं उगु बौद्ध जागरण अभियानय् हाःगु भजनया सार बारे ध्वाथुइकादीगु खः। बुद्ध धर्म, बुद्ध धर्मया उपदेश थुइका बीगु लागि छगू माध्यमया रूपं चाहिँ ज्ञानमाला संगीतया रूपं कना बिज्याःगु खः। वसपोल भन्तेपिन्सं हे सुरुवात याना बिज्याःगु खः ला। ज्ञानमाला च्वयेगु छगू उपदेश बीगु कथं। व हे ज्ञानमाला उपदेशया, ज्ञानमाला उपदेश थरथरे वृद्धि जुया वं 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 यक्व ज्ञानमाला म्येत च्वया हये धुंकल हला।